सुना दे निं? दिक्खो निक्की केह् आखा दी। ओह् तूं दो घड़ी रमान कन्नै निं बौहेआ ऐ, ते नेईं बौह्न देआं। जिल्लै दिक्खो चैं, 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 चैं लाई दी ऐ। केह् आखा दी? इस्सै कोला पुच्छी लैओ। पापे, कल मेरा जन्मदिन ऐ नी, मिगी ऑल्टो गड्डी चाहिदी, मिगी गिफ्ट देओ ऑल्टो गड्डी। हां, थक्की में उत्थै मेन स्टाप पर उतरियै मेटाडोरे पर जाई जाई। अस्पताल आह्ली रोड पर उतरो, उद्धर पैदल जाओ वुमेन कालेज धोड़ी। थक्की जन्नी में। हून कल में खाल्ली ऑल्टो पर जाना ऐ ते सिद्धी लानी गांधीनगर वुमेन कालेज। ऑल्टो लेई देओ मिगी। चपाल्टो लेई लै। ऑल्टो दी गल्ल निं करेआं मेरे कन्नै। चपाल्टो लेई लै। ओए, एह्दे कोला ते बेबी खरी ही आ। सच्च पुच्छो, उन्नै किश निं मंगेआ साढ़े कोला अज्ज तोड़ी। बेचारी सैकल उप्पर जंदी ही ते सैकल उप्पर आंदी ही। ते दिक्खेआ अज्ज कुत्थै पुज्जी दी ऐ, लाइब्रेरियन होई गेदी ऐ। ते सुनेआ ओह् डोगरी फेसबुक चैनल पर अज्जकल सिंगर बी बनी गेदी ऐ। सिक्खो ओह्दे कोला किश। ऑल्टो चाहिदी ऐ, चपाल्टो लेई लै। छोड़ परे इसी भुक्खे गी। मंगना केह् ऐ एह्दे कोला कुसै ने कुछ? एह्दा बस चले ते इक्कै जोड़े टोरी ओड़े कुड़ी। आ मेरी बच्ची, आ आपे तेरे मामे गी आखनी आं, उ'ऐ लेई दिंदा तुगी ऑल्टो। नेह् लोकें गी दिक्खियै क्हावतां बनी दियां न। बेशर्म दे पर अक्ख जम्मी ते उन्नै आखेआ छां होई। ओह् कल 20 बारी नेहा उं'दा फोन आया। इसी मोए गी आखेआ, "जा जाइयै उत्थै डोगरी फेसबुक ज्वाइन करी आ।" ओह् निं करना होएआ एह्दे कोला। करना केह् हा? छड़ा लोकें गी मैसेज देना हा। ओह्, पर हून करना केह् ऐ? जान खलासी करो दोए जनियां मेरी, जित्थै जाना ई उत्थै जाओ। मामे कोल जाना, मामे कोल जाओ। ते रेही गल्ल मैसेज दी, ओह् केह्ड़ी बड्डी गल्ल होई, हून देई ओड़ने आं। ते मेरी प्रार्थना ऐ सारे लोकें अग्गें कि मते कोला मते साढ़ा डोगरी फेसबुक चैनल ज्वाइन करन, लाइक करन, कमेंट करन ते शेयर करन।